दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन असारी डंडी तेंगोन, हाँ, एरा असारी डंडी जे रई इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। संगे संगे इदिन सीजीएल गही सिलेबस नू और जेटेट और पीजीटी गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। हाँ, तो दिरी मल ननर की नाम इन्ना असारी डंडिन अख़ोत, नीम जोक रागेन झोकना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई खुसी रांद रे गा रुआइदा केरन हरी जिया कुरुनुम बाई रे, हरी जिया कुरुनुम बाई। ई खुसी रांद रे गा रुआइदा केरन हरी जिया कुरुनुम बाई रे, हरी कया कुरुनुम बाई। ई अम्मै कुरा जिया, अम्मै कुरा कया, करम गूटी जिया ननय रे, करम गूटी जिया ननय। ई अम्मै कुरा जिया, अम्मै कुरा कया, करम गूटी जिया ननय रे, करम गूटी जिया ननय। ई खुसी रांद रे गा रुआइदा केरन हरी जिया कुरुनुम बाई रे, हरी कया कुरुनुम बाई। ई अम्मै कुरा जिया, अम्मै कुरा कया, करम गूटी जिया ननय रे, करम गूटी जिया ननय। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन। एरा डंडी गही रागेन गा नाम अख़कत अक्कु नाम डंडी गही मनेन अख़ोत का ई डंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। तो एरा ई डंडी जे रई ईद लोक डंडी हिके और इदिन नम्है पुरखर एकअम पेल्लो गही जिया उल्ता उरुक्का डंडिन नम्है रागे नू, असारी रागे नू पाड़ियर और ईद नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू इन्ना उज्जनुम रई ई डंडी, यानी बअना गही कत्था का ई डंडी जे रई का ओन्टे कुकोय जे रई आद ख़ोसरा दरेंगा रोआ इदा केरा और अदी गही जे जोड़ी जो ख़सरदस। जुड़ी पाँतिस जे रअदस आस ख़ोसरा आ पक्खे पद्दन ता तैलदस। हाँ, अदी करने कुकोय जे रई आद ख़ोसरा दरंगा रोआ इदा केरा और अदी गही जिया जे लग्गा लगी का अक्कु नीम जिया कोरअर की, ख़ोसरा नू कोरअर दरा, मतलब पार मनर की एन एंग्है जुड़ी जोंख़स गुइया चइल कालोन अन्ने लेखा कुकोय गही जिया नू लग्गा लगी। मुन्दा आद तंगन बुझाबआ लगी का मला जिया अक्कु नीन एन्देर गे, एन्देर बेड़ा तीकु बेड़ा ससरैर कालोय एन्ने लेखा आद बआ लगी। और नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा जे रई, बेंजा चुंजा गही जे कत्था रई, आद करम खंडरका तीकिम ओरे मनी काली। आंगे ना आद तंग्है जियन तानिम बुझाबआ लगी का करम गाटी नीन जिया ननय, जोक जोक पद्दा तरा जितिया गाटी जिया ननय हूँ बअनर। हाँ, मुन्दा एरा एंग्है तरा, एंग्है पद्दा तरा करम गाटी भर बअनर, आंगे ना एन करम गाटी भर बअर की एन पाड़र की तिंकन। तो ई कुकोय जे रई आद बआ लगी का करम खंडरका ख़ोख़ा एन हूँ एड़पा पल्ली नू तिंगोन चिओन, एंग्है हूँ बेंजा चुंजा गही कत्था जे रई आद ओरे दिम मनो कालो। तो एंग्है बेंजा जे रई आद दौ लेकन मान मर्यादा गने मनो कालो एन्ने बअर की आद तंग्है जिया कयन दौ लेकन बुझाबई। हाँ, तो ई डंडी नू ई कत्था नुम तेंगना गही चिहुट नंजका रई का ओन्टे मल बेंजरका कुकोय गही जिया जे रई आद एकासे उड़तरई और आद एकासे तंग्है उड़तरनन तानिम ईखती आ कत्था नुम इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घोखदन का नीम डंडिन दौ लेकन झुकचकर, डंडी निमा गे दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।